नमस्कार. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आत पळया आयचे मुख्य खबरो. कारवारात आंतरराष्ट्रीय स्टेडियम बांधूक जागो मंजूर, नोंदणी करचे काम बाकी. कारवार कडल उत्सव 10 मार्च ते 14 मार्च पर्यंत. होन्नावर कासरगोड टोंका बंदर परिसरात कासवाचे आगमन. अनैतिक संबंधाच्या संशयान घोहान केलो बायलेलो खून. भविष्यात उत्तम कलाकार जावची इच्छा संतोष कुसनूर. आत पळया सविस्तर खबरो. कारवार कडल उत्सव 10 मार्च ते 14 मार्च पर्यंत सादर जातलो. कारवारचे स्टार चॉईस डान्स अँड आर्ट अकादमी हेमगेल्या 13व्या वार्षिकोत्सव समारंभा निमित्तान कारवार कडल उत्सव आयोजित सांस्कृतिक कार्यक्रम 10 मार्च ते 14 मार्च पर्यंत जातलो. 10 मार्चाक उडुपी डान्स ग्रुप मार्फत नृत्य उद्घाटन कार्यक्रम तसेच स्थानिक कलाकारालो स्वरसंगीत मेलोडीज कारवार मार्फत संगीत कार्यक्रम जातलो. 11 मार्चाक जिल्हास्तरीय सारेगमप संगीत स्पर्धा, कल्पना रश्मी कलालोका वतीन नृत्य, रायझिंग स्टार स्कूल ऑफ म्युझिक मार्फत मॅजिक शो, नागराज संजना मार्फत संगीत रसमंजरी. 12 मार्चाक मॅजिक शो कैगा कारोके क्लब मार्फत कार्यक्रम जातलो. तेलुगू मंजुळा हेमी नृत्य प्रदर्शन करतले. स्थळीय कलाकार आणि ओमकार मेलोडी संगीत रसमंजरी कार्यक्रम सादर करतले. 13 मार्चाक भरतनाट्य कार्यक्रम, बेतल झोन नाट्य स्पर्धा आणि मुंबईच्यान शर्मिता दत्ता, आशा भट, विजय पूर्वी आणि कन्नड कोगिला सुलक्षा त्रास हे कार्यक्रम करतले. 14 मार्चाक यक्षगान समारोप समारंभ, DIP विनर संकेत गांवकर हेमगेल नृत्य, बॉलिवूड गायकी नितर्शी जैन हेमगेलो संगीत कार्यक्रम, मंगळूरच्यान महेश, केरळच्यान जाकी, नागराज, गोवाच्यान अरीफ आणि यंकर योगेश नागेंद्र हेमी कार्यक्रम सूत्रसंचालन करतले. होन्नावर कासरगोड खासगी बंदर निर्माण कामगारी जाग्यार समुद्र कासवाले आगमन. होन्नावर कासरगोड टोंकात खासगी बंदर निर्माण कामगारी करूक स्थानिक मच्छीमारी समाजान कामगारी थांबवचो खूप प्रयत्न केलो. कारण हो भाग कासव संरक्षणाचो भाग म्हणून सांगलो तरी तेमगेल्या ह्या विरोधाक बंदर निर्माण अधिकारी कानमनार घेनाशिल्ले. त्यांना कासवाल ताती मेळ्ळी तरी ते ताती कोणी तरी मुद्दाम हाण दवरूं शकतात अशें म्हणच्या अधिकाऱ्याक आता मोठे आव्हान जाला. कारण ह्या प्रकरणाचो खुलासो जावचे पयलीं काल समुद्र कासव ह्या भागात दिसून येयल्यान मच्छीमाराल्या निवेदनाक पुष्टी मेळ्ळा. सध्याच उस्तुवारी मंत्री शिवराम हेब्बार हेमी स्थळाक भेट दिवन फुडलो निर्णय घेतलो अशें म्हणिल्ले. आता ह्या जाग्यार समुद्र कासव मेळिल्ल्यान कोणा बाजून निर्णय येता ते आता पळोवचे पडटले. कारवारात आंतरराष्ट्रीय स्टेडियम बांधच्याक जागो मंजूर जालान अद्याप नोंदणी करचे बाकी. कारवार तालुक्याच्या चित्ताकुल ग्रामपंचायती भागात सावरपे हिंगा क्रिकेट स्टेडियम बांधूक जागो मंजूर जाल्लो आसा. जालान कर्नाटक राज्य क्रिकेट संघटना आणि महसूल विभाग हांचे भितर करार जाले तरी अद्याप नोंदणी करचे बाकी आसा. एकूण 11 एकर 34 गुंठे जमनी भितर आंतरराष्ट्रीय स्टेडियम बांधचे उद्देश आसा. 2016 माजी शासक सतीश सैल हेमगेल्या नेतृत्वात KSCA कर्नाटक राज्य क्रिकेट संघटना हेमी क्रिकेट स्टेडियम बांधच्याक मंजुरी दिली आणि संस्थाच्या अधिकारी स्थळाची पाहणी करून तत्कालीन महसूल मंत्री RV देशपांडे हेमी जमीन मंजूर करून दिली. स्टेडियम बांधच्याक अडचण येवच्याक मुख्य कारण म्हणल्यार जिल्हा प्रशासनान स्टेडियम व्यवस्थापन समितीत जिल्हाधिकारी आणि स्थळीय शासन सदस्य जाऊ जाय म्हण शर्त दवरिली. जाल्यार स्टेडियम व्यवस्थापन समितीन
ती शर्त मंजूर केला. ह्या दरम्यान राज्यात बीजेपी सरकार आल्यानंतर ह्या कराराचेर कसली प्रगती जावना. तशेंच स्टेडियम बांदकामा लागून घर खाली करची पडटली आणि खातं साफ करचेसाठी स्फोट करचे पडटले म्हण स्थानिक लोकां भितर चिंता निर्माण जाल्ली. जाल्यार हांची युवकान अफवाचेर मात करून मनात आशिल्ली शंका मिटोवन आता तेमी स्टेडियम बांदसाठी मुखार येवंक लागल्यात. स्टेडियम तयार जाल्यान संपूर्ण कारवारचे चित्रूच बदलयतले. स्थानिक पातळीर अनेक मार्गान विकास काम जातली आणि नोकरे दृश्टीन थेट आणि अप्रत्यक्ष अशा दोन्ही प्रकारे वाढ जातली. अंकोलात विमानतळ जाऊ लागला आणि जर कारवारात स्टेडियम निर्माण जाल्यान संपूर्ण परिसराचो विकास करच्याक साध्य जातले अशें माजी शासक सतीश सैल हांणी सांगले. भविष्यात एक उत्तम कलाकार जावची इच्छा युवक संतोष कुसनूर. लहानपणापासून चित्रकला भितर खूप आवड आशिल्लो युवक संतोष कुसनूर आपल्या इच्छाशक्तीच्या जोराचेर मुखार येयला आसा. मुणगोळ शहराच्या कंबायगट्टी वाठाराचो संतोष कुसनूर ह्या युवकाक चित्रकला भितर खूप आवड आशिल्ली. घरच्या आर्थीक परिस्थितीच्या कारणान हो युवक खंयचे बी स्पर्धेत भाग घेनाशिल्लो. जाल्यार बी ह्या युवकान आपल्या इच्छाशक्तीच्या जोरार आपल्या कलचे चित्राचे चित्रण करतेत. तशेंच प्रौढशाळेच्या शिक्षकान दिल्ले प्रोत्साहनान हो युवक चित्रकलाच्या BV1 कोर्सात दुसऱ्या वर्सात पदार्पण केलें आसा. थर्मल कटिंग, वॉल आर्ट, झाडाचेर पक्षिले गूढ, वण्टीचेर पक्षिले सुंदर चित्रण अशी चित्रण केले चित्र पळोवन घेवन पळयते लोकांक खूप आनंद जाता. तशेंच अनेक व्यक्ती, वस्तू, प्राणी, निसर्ग आणि इतर चित्र काडून घेवन शाबासकी घेयली आसा. संतोष कुसनूर हेमकां भविष्यात एक उत्तम कलाकार जावची इच्छा आसा. बायलेल्या चरित्राचेर संशय दवन रागाभरात मान उडयलो बायलेक. घर कामा गेल्ली बायल घरात वेळ कन येईल म्हण बायलेल्या चरित्राचेर संशय कन घोवान तिका रागाच्या भरात मान घेवन बायलेले मरण जाले. मरण जाल्ली बायल पल्लवी प्रकाश कट्टीमुनी वर्ष 29. ही घटना जोडाच्या गणेश गुडी मणी कॅम्पात घडली. पल्लवी घर कामा वयताली आणि घो प्रकाश तिगेल्या चरित्राचेर संशय करतालो. जाल्यार ह्या पटी बायल घर कामा गेली तेन्ना जरा वेळ कन येईल म्हण घोवान जास्ती संशय कन बायलेक रागाभरात मान उडयलो. रामनगर पोलीस ठाण्यात हे प्रकरण दाखल झाला. इतल्यान आयचे कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगाच सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.